श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आज आपण एक असा मंत्र श्रवण करणार आहोत की तो फक्त मंत्र नाही आहे तर तो एक स्वर आहे की जो तुमच्या प्रत्येक अडथळा दूर करतो हा मंत्र तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि बघा बाप्पा कसे चमत्कार घडवतायत जो हा मंत्र पूर्ण श्रद्धेने ऐकेल त्याच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील डोळे मिटा श्वास घ्या आणि हा मंत्र तुमच्या अंतकरणात उतरू द्या गणपतीचं चैतन्य तुमच्या जाग होईल जेव्हा आयुष्यात काहीच मार्ग दिसत नाही तेव्हा हा एकच मंत्र पुरेसा असतो तो ऐका आणि अनुभवा पापांची उपस्थिती तर तो मंत्र असा आहे ओम गण गणपते महा सर्व विघ्न प्रशमनाय सर्व सिद्धी प्रदायीने सर्व कार्य साधकाय श्री महागणपते नमह हा मंत्र म्हणजे हे गणपती बाप्पा तुमच्या चरणी माझा नम्र नमस्कार आहे तू माझ्या आयुष्यातील प्रत्येक विघ्नांचा नाश करणार आहेस प्रत्येक कार्यात यश देणारा आणि प्रत्येक कार्यात स्वप्न साकार करणारा दिव्य मार्गदर्शक आहे जेव्हा मनात गोंधळ भीती किंवा थकवा येतो तेव्हा हा मंत्र जपल्यावर मन शांत होतं दिशा स्पष्ट होते आणि शक्ती अंतकरणातून उमटते जेव्हा तू नम्रतेने नमस्कार करतोस तेव्हा गणपती तुझं मस्तक नव्हे तर तुझं मन उंचावते ओम गण गणपते नम हा मंत्र आपल्याला आठवण करून देतो की यशाच रहस्य परिश्रमात आहे पण मार्ग सुकर करणं हे गणपतीचं कार्य आहे सकाळी शांत मनाने बाप्पा समोर बसून अकरा वेळा जप करा प्रत्येक वेळी मंत्र म्हणताना श्वास दीर्घ घ्या आणि सर्व कार्य साधकाय म्हणताना आपलं उद्दिष्ट मनात स्पष्ट करा हळूहळू तुम्हाला जाणवेल की जिथे अडथळा होता तिथे आता मार्ग आहे चला तर मग या मंत्राला सुरुवात करूया तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि कमेंट केल्याशिवाय पुढे जाऊ नका ओम गण गणपते नमहा सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गणगणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय साधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् गणपते नमः सर्वविघ्नप्रशमणाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गणगणपते नमः सर्वविघ्नप्रशमणाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गं गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय साधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गं गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् नमः सर्वविघ्नप्रशमणाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गणगणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गं गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय साधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गं गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गणगणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गं गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय साधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गं गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गणगणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय साधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्य कार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् गणपते नमः सर्वविघ्नप्रशमणाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गणगणपते नमः सर्वविघ्नप्रशमणाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् गणपते नमः सर्वविघ्नप्रशमणाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय साधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् गणपते नमः सर्वविघ्नप्रशमणाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गणगणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय साधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गणगणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गं गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय साधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गं गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गणगणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय साधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् गणपते नमः सर्वविघ्नप्रशमणाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गणगणपते नमः सर्वविघ्नप्रशमणाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय साधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गणगणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गं गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय साधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गं गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गन् नमः सर्वविघ्नप्रशमणाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गणगणपते नमः सर्वविघ्नप्रशमणाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गं गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय साधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गं गणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः ॐ गणगणपते नमः सर्वविघ्नप्रशमनाय सर्वसिद्धिप्रदायिने सर्वकार्यसाधकाय श्रीमहागणपते नमः